भैया हो, हम भोजपुरी गायक नीरू बिहारी रोज जितना भी श्रोता गणवानी सबके पैर छू के गोड़ लगतानी। आज एगो बहुत ही मुसीबत आयल बा हमार छोट भाई अयंश बाबू पे, जेकरा के 16 करोड़ के सुई लगे वाला बा। तो रउआ लोग जे बनाता रउआ लोग से है मदद करी, है अकाउंट नंबरवा पे डाल दी, बस एगो मासूम के जान बचा ली। ए भैया एगो मासूम के जान बचा ली, निहोरा करता नहीं हो है गाना के माध्यम से। Presented by Magahia Music. जनमा बचा दे भैया बाबू।